बोलो भगत ध्यानदास जी महाराज की। सज्जनों, ये ध्यानदास भगत की कथा पूरे इतिहास के साथ, देसी अंदाज में पूरे इतिहास के साथ आपको कथा सुनाऊं। बड़ा प्रेम ध्यान लगार सुनना है। और जो जो जुड़ेंगे, कृपया अपने अपने ग्रुपों में शेयर करना। ये महापुरुषों की धरती है। अठे अनेकों संत, अनेकों भगत है। एक बार सभी जुड़ जाओ, मैं आपने भगत ध्यानदास खाती री कथा सुनाऊं। बहुत अच्छी मार्मिक कथा है। सभी भाई जुड़े, जो जो कमेंट आ रहे शुरू में, खुमाराम जी भाटी, अशोक जी, प्रेमाराम जी मांझू, कैलाश जी सियाग, सभा, पूर्णाराम जी मांझू जाट, श्रवण जी राम राम सा, पांचाराम जी मेहरा। एक बार समस्त भक्तों से निवेदन रहेगा, अपने अपने ग्रुपों में शेयर करना। ओलख जी राणा, राम राम सा, राम राम सा। बहुत अच्छी ध्यानदास भगत की कथा है, आप बड़ा ध्यान से सुनना, पूरे इतिहास के साथ कथा सुनाऊंगा। किशोर जी गोदारा, राम राम। रामू राम जी, राम राम सा। ओम जी शर्मा, घणा घणा राम राम आपने शर्मा साहब। जोगाराम जी जाखड़, एक बार सभी सज्जनों से निवेदन रहेगा, एक बार अपने अपने ग्रुपों में शेयर जरूर करें। भंवरलाल जी पटेल, डूंगरमल जी माली डूडी, गोपाल सिंह जी राम राम सा, राम राम सा, रामाराम जी सियाग, गोपाल सिंह इंदा, कैलाश जी, रामसा पीर का भजन बिल्कुल बाद में सुनाएंगे। एक बार ध्यानदास जी की कथा, प्रहलाद जी भंवर जी, सुखराम जी जाजड़ा, लक्ष्मण सिंह जी राजपुरोहित साहब, लक्ष्मण जी राम राम सा, पुराराम जी प्रजापत, श्रवण जी चौधरी, अजय जी सोलंकी, डांगा जी डूंगर से सुन रहे, जय हो डांगा जी, कैसे हो? लक्ष्मण जी, खिलेरी वंशावली, भंवरलाल जी खोड़, फूल सिंह जी। एक बार सभी भगत जुड़ जाएं, एक बार अपने अपने ग्रुपों में शेयर जरूर करें इस कथा को। शेर सिंह जी जय हो, कैसे हो? गणेश जी बिड़ियासर मेरे अजीज मित्र, जय हो, जाड़ेली की धरती से जुड़िया है। तो अब आपां कथा शुरू करां। एक बार सभी से निवेदन रहेगा, इस कथा को अपने ग्रुपों में शेयर करना, बड़ा आनंद आएगा। बोलो गजानन जी महाराज की, बोलो भगत ध्यानदास जी महाराज की। भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। ऊंच नीच घर अवतरे, रेवे संत को संत। सज्जना ध्यान लगा के सुनना, बड़ा आनंद आएगा कथा में। बिल्कुल ओम जी, सेन भगत की कथा कल सुनाऊं मैं आपने। अपने भारत के अंदर राजस्थान, अपने इस नागौर जिले के अंदर एक खाती जाति रे मांयने भगत हुया, भगत ध्यानदास जी महाराज। सज्जना, नागौर हूँ 82 किलोमीटर मेड़तो और मेड़तो 20 किलोमीटर आगे सिंगल रोड जाया करे बड़गांव। बी बड़गांव गांव रे मांयने एक खाती जाति रे मांयने एक भगत हुया ध्यानदास जी महाराज। अपने परिवार के सभी लोगों को सुनाइए ये कथा, बड़ा आनंद आएगा। तो ध्यानदास जी महाराज भगवान को सज्जना भजन करता, बहुत बड़ा भगवान का भगत था। तो ध्यानदास जी बड़गांव रे कने एक खाखड़की करके गांव है मेड़ता तहसील में ही। बी खाखड़की गांव रे मांयने एक कृष्णो जी खाती रेवता। तो ध्यानदास जी भजन करता जणा कृष्णो जी खाती एक दिन ध्यानदास जी ने आपरे घर सत्संग रो नूतो दियो। महाराज, म्हारे घरे जको सत्संग करणी है। ए सत री संगत गंगा गोमती, सत्संग काशी ने प्रयागा, जो कोई आया सत्संगत में दुर्मति दूर भागा। जय हो। ध्यानदास जी के गांव से जुड़ रहे हैं, महिपाल जी चौधरी बड़गांव से जुड़ रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। एक बार शेयर कर दो और। तो ध्यानदास जी बड़गांव खाखड़ की गांव रे मांयने सत्संग करण गया। एक बार सभी मित्रों से निवेदन रहेगा, हाथ जोड़ एक बार शेयर कर दो सभी जना, सभी ग्रुपों में। तो ध्यानदास जी कृष्णो जी खाती रे घरे बड़गांव के कने खाखड़ की गांव रे मांयने सत्संग करण गया। तो रात भर सत्संग करी, तो सजना कृष्णो जी खाती रे घरे एक लड़की ही, जकी बा जन्म आंधी ही। तो सुबह री टेम आरती हुई और ध्यानदास जी सभा ने सत्संग रो भाव दवणे लागा। तो कृष्णो जी आपरी बेटी ने कह्यो, बेटी, तू ले संतां कनूं भाव ले ले। भगवान की कृपा हूं कांई ठा आंख्यां खुल जे, थारा आंख्यां कोनी। तो कृष्णो जी आपरी लड़की जन्म आंधी बीरो हाथ पकड़ और ध्यानदास जी रे कने लाया। कह्यो संतां, आ म्हारी बेटी है जकी ने भाव दो। कृष्णो जी कह्यो संतां भाव दो, जण ध्यानदास जी कह्यो, हे कृष्णो जी, ई लड़की ने थे हाथ पकड़ कीकर लाया, आ कांई आंधी है? सजना कृष्णो जी रे आंख्यां रे मांयने आंसू आयगा। ध्यानदास जी पूछ्यो, कांई बात है कृष्णो जी? कृष्णो जी कह्यो, संतां, आ लड़की तो म्हारे जन्म आंधी है। ध्यानदास जी कह्यो, कृष्णो जी, आ लड़की आपरे आंधी है, जणा मने आ लड़की खासा मोट्यार लागे, और मायत को फर्ज बणे के बेटी मोट्यार हो जावे, जणा कठे कठे संबंध करणो चाहिए। ई बाई रो कठे ठिकाणो बीजी करियो के नी करियो? ध्यानदास जी कह्यो महाराज, कृष्णो जी कह्यो महाराज, आ लड़की तो म्हारे जन्म आंधी है, ठिकाणो कांई करां, आंधा रा लेवाळ कुण बणे? जणा मैं तो हाल तांई ठिकाणे री बात चले ही कोनी। और कृष्णो जी कह्यो, ध्यानदास जी, आज थे मने आ बात पूछी हो, तो एक बात मैं थाने पूछणी चाहूं कि म्हारी आ लड़की नांव है राम कुंवारी। मैं कथा रे मांयने सबने प्रसंग पूछूं, लास्ट रे मांयने एक बार कथा ध्यान लगा के सुणना। कथा रे मांयने लास्ट में मैं प्रसंग पूछूं, ये कथा रे मांयने ही। और सबके कमेंट मैं पढ़ रहा हूं, आप ऐसा मत सोचना कमेंट नहीं पढ़ रहे, कमेंट पढ़ेंगे तो सत्संग नहीं सुनाई जाएगी। सबके कमेंट पढ़ रहा हूं, बहुत अच्छे अच्छे कमेंट आ रहे हैं, बाद में पढ़ लूंगा और भी साथ साथ पढ़ भी रहा हूं। तो कृष्णो जी की लड़की रो नाम हो राम कुंवारी। कृष्णो जी ध्यानदास जी ने कह्यो, संतां, थे कोई भजन गृहस्थी रे मांयने करो, गृहस्थी छोड़ करो। ध्यानदास जी कह्यो, महाराज कृष्णो जी, मैं गृहस्थी में रहर भजन करूं। जणा कृष्णो जी कह्यो, मैं ही खाती हूं और थे ही खाती हो, आज थे ठिकाणे रो कह दियो। तो ध्यानदास जी, आ म्हारी बेटी राम कुंवारी आज मैं थाने दीवी। ध्यानदास जी कह्यो, कोई बात नहीं सजना, 1 मिनट के लिए विचार करां, पर आपां ने आ बात कह देवे। लेकिन ध्यानदास जी भगवान का भगत हा, कह्यो आंधी है तो है, कांई ठा करम म्हारा सूं जुड़ेड़ा है तो। ध्यानदास जी कह्यो, कोई बात नहीं। तो सजना, कृष्णो जी किसनो जी की लड़की रामकुंवारी रे साथे ध्यानदास जी रो ब्याव हो जावे। अभी आंधी लड़की रे साथे ध्यानदास जी रो ब्याव हो जावे और ध्यानदास जी भगवान की कृपा भजन करे और इयां करता करता समय बीते तो ध्यानदास जी एक लड़को जन्मे। और बी लड़के रो नाम राखे टीकू। टीकू दिन बधे रात बधे, टीकू बड़ो हुयो। तो सजना, टीकू रो ठिकाणो बड़गांव रे कने 10-15 किलोमीटर गांव है खराड़ी, जको वर्तमान पाली और नागौर की जिले की सीमा माथे वो गांव है खराड़ी। बी खराड़ी गांव रे मायने टीकू रो ठिकाणो कर दियो एक सुखदेवी नाम की लड़की रे साथे। सुखदेवी नाम की लड़की रे साथे ध्यानदास जी रे लड़के टीकू रो ठिकाणो हो जावे और ब्याव हो जावे। तो अब ठिकाणो होया रे बाद रे मायने टीकू रे सासरिये का लोग है जका टीकू वाली हासू ने भरमाणी चालू करी है। कियो, कठे ठिकाणो करियो है छोरी को? कियो, काई हुयो? होने पछे काई है? कठे ठिकाणो करियो है? छोरी का हासू है जकी आंधी है। अर हुसरो जी भजन करे, अर पावणा ही भजन ही करो भले ही, सुख रो बाजो छोरी आज है न कोई काल है। हगळे ही गांव रा लोग भरमावे। अब सुखदेवी की माँ ही जकी मन में विचार करियो, इतो ठिकाणो छोरी रो चोखो नहीं है ना। जणा गांव वाळा ने कियो, हाल पावणा ने फेराई दियाऊं। अबके पावणा आई छोरी ने लावणे नी, तो इतो ठिकाणो माड़ो है, जणा हमके हूँ पावणा रा पैंकड़ बोला देऊं। पछे म्हारी छोरी को ठिकाणो करूं कोई दूसरी जगह माथे। तो इयां करता करता समय बीते, महापुरुष लिख दियो के कुबधि नर ना सुधरे सो संतों के संग, मूंज भिजोवो गंग में पण बा रेवे तंग री तंग। संत ने संत मिले करे ज्ञान की बात, अर मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात। तो एक दिन ध्यानदास जी महाराज आपरे बेटे टीकू ने कियो, टीकू, थारी माँ आंधी है, रोटियां बणावे तो हाथ बळ जावे। तू बेटा इयां कर, अब जा बेटा तू बींदणी ने लिया। तो टीकू आपरी मात पिता कनूं आज्ञा ले और आपरे ससुराल खराड़ी जावे। और पहली की टेम ही के जवाई सहारे जाता ना, जरा दिन बदियो जाता, आ बडेरा लोगां ने सबने ठा है, पूछ लीजो भले। अरे बडेरा लोग जुड़ेड़ा बाने हगळी ठा है। युवा पीढ़ी ने बताऊं मैं, आजकल तो आपां 10 जणा ही भीड़ हो जावां। पहली को नेम हो के दिन बद्या पहली हारे जावता कोनी, के जे दिन बद्या पहली हारे जाता रेवे तो के हासू खत्म हो जावे। पण हासू जी तो के भाई कहूं खत्म हुए, पण के दुनिया रो रवे जो। तो टीकू मोड़ो तको देखो सासरे रवाना हुए रे काई बातां बणे। टीकू चाल्यो सासरिये बा एक समय की बात जी भाई, टीकू चाल्यो सासरिये एक समय की बात जी। मोड़ो रे होयो रे मारगे मायने भाई भाई। सभी को बहुत बहुत धन्यवाद। एक बार शेयर करें। सासरिया में मुजरो कीनो सासू जी हूँ जाय जी। सासू जी रे मुजरो मारो मानीजो भाई भाई। गाऊं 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 रे संतां री महिमा गाऊं जी भाई, गाऊं गाऊं गाऊं। भगतां री महिमा गाऊं जी। अरज सुणेला संतां राम जी। हरे रामा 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 राम। बोलो भगत और भगवान की, भगत ध्यानदास जी महाराज की। टीकू चाल्यो सासरिये बा एक समय की बात, मोड़ो हुयो है मार्ग मायने। टीकू सजना मोड़ो तको ससुराल पहुंच्यो है और जार सासरे में सासू जी रामा सामा करिया। ए रामा सामा करते ही सासू जी रे झाळ झाळ उपड़गी। विचार करियो, लोग केवे ठिकाणो चोखो कोनी, अरे पावणा तो छोरी ने लऊ नहीं आयगा। अब हासू मन ही मन विचार करियो के पावणा छोरी ने लऊ आया है, लेकिन अब आपां इयां करो के आपां पावणा ने कर दें खत्म। बस ठिकाणो करां छोरी को कोई दूसरी जगह, कोई करोड़पति आदमी रे। दुर्गाराम जी धन्यवाद। तो बी टेम रे मायने ध्यानदास जी लड़को टीकू ससुराल पहुंचो और सासू जार रामा सामा करिया। अब सासू रे मन में झाळ उपड़गी। अब सासू ऊपरला मन रामा सामा करिया, ओहो, आओ पावणा आओ, बेन के भाई और हासू के जवाई, आओ पावणा विराजो। टीकू बैठो है। अब हासू के दिमाग में एक चढ़े रे एक उतरे के पावणा रा पैंकड़ बोलावां तो बोलावां कीकर। अब हासू मन ही मन विचार करियो के आपां पावणा रे वास्ते भोजन बणावां, अर भोजन रे मायने आपां लापसी बणावां और लापसी रे मायने जेर मिलाई देवां और वो जेर मिलाई अर लापसी पावणा ने जिमावां, अर बा जेर आळी लापसी पावणा जीमते पावणा रो कल्याण हो जाए। अब सासू कियो, पावणा आप विराजो, मैं जाऊं बाजार, थोड़ो सामान लेर आऊं। अब बाजार गई है टीकू रे सासू, सेठां ने जार कियो, सेठां 2 किला गुड़ दो, 2 किला शक्कर दो, 2 किला आटो दो। अर कोई एक आध जेर आळी पुड़ी है जण दो नी, थोड़ा घर में ऊंदरा खासा हुया है। तो टीकू रे सासू सामान के साथ जेर की पुड़ी ले और घरे आवे और टीकू रे वास्ते देखो लापसी बणावे। सासू रांधी लापसी और दीनो जेर मिलाय। सुख देवी रे सुख कर दूंला, आ बासी बात बिलाय। सासू रांधी लापसी, सजना बीं रे मायने दियो जेर मिलाई। म्हारी बेटी सुख देवी रे सुख कर देऊं, आ जासी बात बिलाय। लोग केवे के ठिकाणो म्हारी छोरी रो चोखो कोनी, आज पावणा ने जेर देर खत्म कर देऊं। तो लापसी रे मायने जेर मिलाई। सजना, पहली टेम में जवाई सा हारे जाता जण लापसी और चौळा रो भात हुंतो। आज समय चेंज है, आज समय चेंज है जणा लोगां कन पैसो भी खूब हुगो। पहली कोई गांव रे मायने हर आदमी कन लाख रुपया कोनी मिलता। अब सबने ध्यान है, वो समय चेंज हुगो, अब पैसो भी हुगो लोगां कने। तो आजकल तो छोटो प्रोग्राम राखे तो भांत भांत की मिठाइयां बणावे, लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेड़ा, कंदकली, दही बड़ो दाल दाळकिये, दाळमियो रोटो, फलका चावळ मांय मिले, सीरा समुंदी, खाजा लपसी और खिचड़ी पुरुष धरी, खीर खांड मगद मालपो और 3.5 आटा की जलेबी बड़ी तैयार करे। सब्जियां भांत भांत की, मेथी, बथुआ, मूळा, कोळा, पेठा, तोरू, ग्वार फली, काचर, केर, करेली, भिंडी, टिंडा, बैंगण, मोठ फली, चंदुलियो दाल, चिणा की दाल, ककड़ी दाल, बलोळ फली, भटकणिया, मूळा, पाना गोभी, सांगरी, खाटो, सोग फली। तो टीकू री हासू टीकू रे वास्ते लापसी बणाई, मांयने जेर मिलाई और पावणा ने कियो, लो पावणा, अब जीमो। अब टीकू जीमण लागो तो कने हाळो जी ऊभा। टीकू हाळो जी ने हेलो करियो, कियो हाळो जी आ जाओ। हाळो और बेनोई तो भेळी जीम्या करे। आयो। हासू मन में विचार करियो, जे आपणो बेटो ही पावणा रे भेळे बैठ गयो ना, तो जवाई सा तो आपणे बेटे के पैकड़ बोल सके। हासू दौड़ी दौड़ी आई, आर कियो, रुको पावणा रुको, म्हारे ई खराड़ी गांव को नियम है कि पहली बार जवाई सा आवे जणे एकला ही जीम्या करे। कियो ठीक है। टीकू कियो कोई बात नहीं। एक बार सभी सज्जनों से निवेदन रहेगा, हाथ जोड़ एक बार शेयर कर दो अपने अपने ग्रुपों में। तो सज्जनों, टीकू बा जेर आळी लापसी जीमे और जीम और कांई देखो जार मेड़ी में होवे र कांई देखो जेर की गेळां आवे र कांई बातां। जीम जूठ ने राजी होया पहुंचा मेड़ी मांई ओ। जेर रे चढ़ियो रे कोरे काळजे भाई भाई। गाऊं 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 रे भगतां री महिमा गाऊं जी, अरज सुणेला संतां राम जी। बोलो भगत ध्यानदास जी महाराज की। टीकू रे सजना, बा जेर आळी लापसी जीम टीकू जार हो जावे। और टीकू री पत्नी को नाम हो सुखदेवी। बा भी सजना बहुत बड़ी भगत थी भगवान की। सुखदेवी मन में विचार करियो कि आपरा पतिदेव पहली बार आया है, आपां चालो पतिदेव ने पाणी लेर पाणी आणी पावां। तो सुखदेवी 8-10 आपरी सहेलियां रे साथे, और सहेली कियो हालो जीजो जी कने। तो सुखदेवी सहेलियां रे साथे टीकू रे कने गई तो टीकू आगे सजना बेचेत पड़ियो हो। जेर की गेळां आवे। अब सहेलियां र सुखदेवी गई तो आगे टीकू बेचेत पड़ियो, तो सहेलियां सुखदेवी ने कियो, सुखदेवी ए जीजो सा यूं कीकर पड़िया है? सुखदेवी सहेलियां ने कियो कि हुसरो जी भजन करे, म्हारा हासू जी भजन करे, ए ही कीं भजन करिया करे। हो सके रात कोई सत्संग में गियोड़ा। सुखदेवी कह्यो, सुखदेवी नहीं जाणियो म्हारी माता दीनो जेर, रात का तो भजन करे ज्यांसूं आयगी गेळ। सुखदेवी नहीं जाणियो म्हारी माता दीनो जेर, रात का तो भजन करे जको आई आ गेळ। जरा और सहेलियां तो हगळी पाछी गई। सुखदेवी पाणी को लोटो लिया बठे खड़ी। सजना, थोड़ी दार ऊं टीकू रे मुंडे रे मांयने बे जेर का झागरा फफूंद आणा हरू हुया। जाग पड़े मुख मायने, टीकू होया बेहोश। हे भगवंत म्हारा भूंडी करी, म्हारे सुहाग लियो खोस। हमारे बीच राजस्थान के बहुत बड़े बिजनेसमैन और पतंजलि के डायरेक्टर भंवरलाल जी आर्य साहब हुबली कर्नाटक को जुड़िया, बहुत बड़ा बिजनेसमैन है। मैं बेलगांव जागरण देने, सॉरी, जागरण देने गया था किष्किंधा पंपापुर सरोवर, वहां पर मुलाकात हुई। बहुत अच्छे सज्जन आदमी है भंवरलाल जी आर्य साहब जुड़िया। स्वागत है आर्य साहब, बहुत बहुत आपरो इस फेसबुक लाइव पर। तो बी टाइम में अब टीकू रो सजना हंसलो निकल गयो। सुखदेवी बठे बैठी बैठी रोणी हरू हुई है। सुखदेवी की रोणे की आवाज हुणी तो सुखदेवी री मां ने ठा पड़ गयो के पावड़ा रा पैंकड़ तो बोल गया। अब सुखदेवी री मां आई आर कियो, बेटा रोवे किने, काई हुयो? सुखदेवी कियो, मां, म्हारे पतिदेव जाता रिया। आ बात कही। सुखदेवी की मां कियो, बेटा, जाणा और आणा संसार का नेम है। जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे रे। लाख उपाय करो मन कितना, भजन बिना नहीं छूटे रे। जम राजा रो आवे झुलरियो, प्राण पलक में लूटे रे। हिचकी हाले हचीड़ो हाले जणा नड़िया तड़ा तड़े टूटे। सुखदेवी की मां कियो, बेटा कोई बात नहीं, थारा पतिदेव जाता रिया, तू रो मती बेटा, तू बोली रह जा। अब सुखदेवी की मां ही होलड़ा आंख्यां रे मांयने आंसू नाखे। आ तो सजना आपां ने ही ठा है कि एक रोष तो अंदरूनी आत्मा आवे, एक धिंगाणे अणायोड़ो आवे, बी में हजार हाथ को फर्क हुया करे। सुखदेवी जोर जोर बबाड़ा करण लागी। अब सजना अठे बात हुवे जकी अठे आया बिना रे कोन। सुखदेवी की मां कियो, तू बोली रह जा, किने रोवे इती? मरगो तो पापो घटियो, मरणो पसणी कोनो। काई होच करियो बेटा, थारो ठिकाणो करूं कोई दूसरी जगह रे माथे। आ बात सुखदेवी की मां किवी र सुखदेवी ने ठा पड़ियो रे, आपाली मां दे दियो जेर। सुखदेवी केवणे लागी, मरगी माता मावड़ी रे सगळो थारो काम, विष दियो भरतार ने थारो भलो ना करसी राम। मरगी माता मावड़ी सगळो थारो काम, विष दियो भरतार ने थारो भलो न करसी राम। तो सुखदेवी आपरी मां ने केवे, भगत ध्यानदास खाती री ये कथा पूरे इतिहास के साथ आप बड़ा प्रेम से सुनना। मैं भजन गायक हरसुख लटियाल हरिमा नागौर। ये धीरक जीवण जग माई माता, धीरक जीवण जग माई। एक बार शेयर कर दो सभी। ये तू तो ये माता भई कुमाता, आ काई कुबदी कमाई। म्हारे रे पिया ने जेर दीनो, म्हारे ये पिया ने। ये भली न करसी साईं माता, गिरक जीवन जग माई। ये विलार करे सुखदेव रे बेटी, लाश खोळे रे माई। ये क्षीर सागर में सूतो रे संवरो, क्षीर सागर में। ये आसन रयो रे थराई ये माता, गिरक जीवन जग माई। बोलो भगत देनदास जी महाराज की। सज्जना, लोग केवे दुख पड़े है, देखो केड़ो भगतां में दुख है। सुखदेव बी टीकू री लाश ने खोळे में लिया, आंख्यां रे मांयने चौड़ा आंसू। अरे आपरी माँ ने कियो, हे माँ, तू जुल्म कर दिया। हे माँ, म्हारे पतिदेव ने जहर देर खत्म कर दियो। माँ कियो, बेटा, ओ सुख मैं थारे वास्ते ही देखियो। बेटा, ओ ठिकाणो चोखो कोनी, हूँ तो थारे ठिकाणो चोखो करूँ कोई। सुखदेव कह्यो, माँ, चोखे तो ठिकाणे थे सासू बहुआं जाइजो जी, सुखदेव सायब एके मानसी। सुखदेव कियो, माँ, दूसरे ठिकाणे की बात मत करजियो। पति रे लारे सती होणा मंजूर है, लेकिन अब दूसरो ब्याव मैं नहीं करूं। सज्जना देखो एड़ा भगत, हैं? सती होणो भी बहुत बड़ी बात है। खाली कहणो होरो है, होणो बड़ो दोरो है, हरेक के बस को तो नहीं है। क्योंकि देवरानी जेठानी आपसरी में बातां करती। देवरानी एक दिन जेठानी ने कियो कि जेठानी सा, मैं देवर जी हूँ इतो प्रेम करूं, जे देवर जी काले ही खत्म हो जाए तो मैं लारे सती हो जाऊं। अब घड़घड़ी में देवरानी ने बात आई आ केवे, जणे एक दिन एड़ो समय आयो जो देवर जी रा पैंकड़ बोल गया। जेठानी जार कियो, देवरानी जी, थे रोज नी केवता कि देवर जी जाता रहे तो सती हो जाऊं, आज देवर जी जाता रिया, अब वो सती। देवरानी कियो, जेठानी सा, अबार बळतिया कली बाजे, जेठ रो महीनो है, अबार तो मैं तो सती हुईजे कोनी, मालडे रे लार थे हो जाओ, थालडे रे लार मैं हो जाऊं। हैं? तो सज्जना, कहने को मतलब इयां सती कोनी हुईजे, खाली कहणो ही। सती अनुसया, ब्रह्मा विष्णु 6-6 महीना का बणा दिया मेष ने। वो अपने भारत जैसे पवित्र देश उत्तर प्रदेश चित्रकूट के अंदर कद्रम ऋषि की लड़की, अत्रि जी की धर्मपत्नी, कपिल मुनि की बहन, बा सतियों में सती अनुसया, दीन पति उपदेश को, बा 6-6 महीना का सज्जना बालक कर दिया बा ब्रह्मा विष्णु मेष को। तो सुखदेव माँ ने कियो, माँ, तू जुल्म कर दिया, म्हारे पति ने जेर देर खत्म कर दियो। अठीने विलाप करे सुखदेव बेटी लाश खोळे रे माई, क्षीर सागर में सूतो संवरो आसन रह्यो थराई। एड़ा भगत हुए जणा भगवान के घर सज्जना घंटी बाजे। भगवान नींद मूं जाग्या, लक्ष्मी पूछ्यो के हे प्रभु, आप नींद मूं क्यों जाग्या, काई एड़ी चाकरी में चूक पड़ी? भगवान केवणे लागा, हे लक्ष्मी, बड़गांव गांव रे मायने एक खाती जाति रे मायने मृत्यु लोक रे मायने एक मारो भगत है, नाम देनदास। फिर एक ही लड़को सासरे गयो बींदणी लावणे, हासू जेर देर खत्म कर दियो। लक्ष्मी जी कियो, जण थे काई करो? भगवान केवणे लागा, लक्ष्मी, मारो भगत है, मैं फगड़ा हूं पहली जार तो मैं देनदास ने सूचना देऊं। तो काई देखो भगवान, देनदास जी गांव बड़गांव रे मायने हुता है। अब देनदास जी ने काई ठा पड़े, बेटे ने जेर दे दियो। देनदास जी हुता हुता ने देखो, भगवान सपने में आर केवे है, जय हो। सभी मित्रों को बहुत बहुत धन्यवाद, सबके कमेंट पढ़ रहा हूँ। बड़ा कथा का आनंद ले, पूरे परिवार को कथा सुनाए। ए देनदास काई सुख भर सूतोई। ए जागे उठ मेरा भाई रे, सासू जेर दियो टीको नहीं। ए लाश पड़ी घर माई रे, देनदास काई सुख भर सूतोई। ए विला करे सुखदेवी बेटी लाश खोळे रे माई। ए क्षीर सागर में सूतो संवरो क्षीर सागर में। देनदास जी भगवान केवणे लागा रे देना, हूतो काई है भाई, जाग उठ भाई। तो देनदास जी हपने में भगवान ने कह्यो कि आप कुण हो? भगवान केवणे लागा, ए साय करण मेरो नाम कहीजई। ए रेवूं खैराड़ी माई रे, जोवा रेण बीत जावे सारी। ए देवेला लाश जलाई रे, देनदास काई सुख भर सूतोई। बोलो भगत देनदास जी महाराज की। भगवान सपने में जार कियो रे देना, हूतो काई है, जाग उठ मारा भाई। एक बार सभी जो देख रिया 200 के करीब, सबने हाथ जोड़ मारा राम राम। लगभग आप मने जाणो ही हो, नहीं जाणे जकां थोड़ो परिचय दे दूं। मैं भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर। मारा फोन नंबर है जागरण सत्संग बुकिंग रा 8094364955। और फेर और भी आपने बतातो जाऊं, बी टेम रे मायने भगवान जार कियो रे देना, हूतो काई है भाई? देनदास काई सुख भर सूतो, जाग उठ मेरा भाई। सासू जेर दियो है टीको ने, लाश पड़ी है घर रे माई। देनदास जी उठ्या है, आपरी आंख्यां मसल मन में विचार करियो रे मने ओ हपनो क्यों आयो? हे प्रभु, मैं कदी कोई दूजे रे बारे में आज तांई कदी गलत होच्यो भी कोनी। मैं आज तांई कोई कीड़ी ने दखल दीवी कोनी, एक पलक आपने भगवान कदी भूल्यो कोनी। फिर भी आज मने बेटो मरणे को सपनो क्यों आयो? ध्यानदास जी मन ही मन विचार करियो के हो सके हपनो यही आईगो। ध्यानदास जी पाछा हो जावे तो ध्यानदास जी ने भगवान पाछा हपने में और जगावे, रे ध्याना हूतो कांई है, उठ भाई। जब ध्यानदास जी कियो, थे कुण हो रात ने सपने में जगावण आळा? जणा भगवान ने कियो, साई करण मेरा नाम कहीजे, रहूं खैराड़ी माई। जे ध्याना आ रात बीत जावे ना, तो देवेला टीकू ने लाश ने जलाई। बस ध्याना तू ऊबो बोलबा देवेलो, ई भाई टेम जातो रहे। भगवान आपको साई करण नाम बतायो, यानी साई करने वाला। तो ध्यानदास जी आपरे माचे माथूं उठ मन में विचार करियो रे, ओ हपनो आवे ई जठूं कीं न कीं बात जरूर हुई है। तो बी टेम सजना कठे फॉर्च्यूनर, कठे कैंपर, कठे टवेरा, कठे बलेनो, कठे ओडिया, ए गाड़ियां कठे ही। ओ सुख तो सजना आ 30-40 साल में हुयो है, चोखो तो। अर हाचो सुख हर आम आदमी तांई ओ गाड़ियां रो सुख मात्र आज हूँ 2010 बाद में हुयो है। नहीं, पहली गाड़ियां हर गांव रे मांयने बहुत कम गाड़ियां ही। और बी टेम तो एक गाड़ियां है ही कोनी, खाली रेंकला गाड़ी और ऊंट गाड़ा। तो ध्यानदास जी कने रेंकला गाड़ी, तो ध्यानदास जी आपरे बड़गांव गांव आपरी रेंकला गाड़ी जोत और खैराड़ी जावे। तो रात ने आधी रात का ध्यानदास जी खैराड़ी गांव रे मांयने पूगे, तो सुखदेवी टीकू री लाश ने खोळे में लिया और डुसकियां खावे, रोवे। और ध्यानदास जी ने बा डुसकियां री आवाज सुणीजी। ध्यानदास जी ने ठा पड़ गयो के हपनो तो हाव हाचो आयो। ध्यानदास जी रेंकला गाड़ी छोड़ सुखदेवी रे कने गया, जार कियो, बेटा रोवे केने है? सुखदेवी कियो, म्हारा पतिदेव खत्म हो गया। ध्यानदास जी कियो, बेटा, आया सोई जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जावे जंजीर। हे बेटा, आया जका ने जाणो पड़ी। उग्या सो ही आंथसी, फूले सो कुमलाई, चिणिया देवल गिर पड़े बेटा, जलमी जको मर जाए। बेटा उग्यो जके ने आंथणो पड़ी, फूली जके ने एक दिन कुमलाणो पड़ी, अर चिणी जको एक दिन जरूर दुड़ेला, और बेटा संसार को नेम है के जलमी जको एक दिन जरूर मरी। तो बेटा रो मती। जरा सुखदेवी पूछ्यो के थे कुण हो? ध्यानदास जी कियो, मैं ई टीकू रो पिता, नाव म्हारो ध्यानदास, गांव म्हारो बड़गांव। अर सुखदेवी जोरों जोरों रोणे लागी है कि आप ही म्हारे पिता रे समान हो, क्यों म्हारा ससुर हो। अब मैं पिताजी के वास्ते रोऊं थाने ठा है के मौत आया पतिदेव जाता रहता ना, तो मने धोखो कोनी आंतो। म्हारे पतिदेव ने म्हारी माँ जेर देर खत्म करिया है। एड़ा म्हारा पतिदेव कांई खोटो काम करियो जको म्हारी माँ जेर देर खत्म कर दिया। हाचो रोज ये जको मने ई बात को आवे। म्हारा पतिदेव कांई बिगाड़ियो, भगवान का भगत था, अर चोखी तरे भगवान को भजन करता, जका री आ हालत। ध्यानदास जी कियो, बेटा होच मत कर। हासू जेर देर खत्म कर दियो ना, तो मने ही भजन करते ने खासा साल हुई है। ई टीकू ने म्हारे रेंकला गाड़ी पर रख मैं लाश ने ले जाऊं म्हारे गांव बड़गांव। सुखदेवी कियो, पिताजी, मैं भी साथे ही चालूं। तो टीकू ने रेंकला गाड़ी पर ले और सुखदेवी भी साथे खराड़ी गांव सजना बड़गांव आवे। तो प्रभात की टेम पूगे, गांव रे मांयने ध्यान पड़ जावे, क्योंकि सजना बातां छानी रेवे कोनी। पूरो बड़गांव रे मांयने ठा पड़्यो रे, आपां रे गांव में भगत ध्यानदास रे कां जुल्म हो गया। एक ही छोरो हो, हासू जेर देर खत्म कर दियो। टीकू री लाश आ रही है भाई, हालो भाई ध्यानदास रे हालो, बहुत भगत आदमी हो, लाई कोई कीड़ी ने दखल दीवी कोनी। गांव रा लोग भेळा होर टीकू वाले घरे गया। टीकू री सजना माँ आंधी, जकी ने दीखतो कोनी, अरे आंधी माँ ने ठा पड़ियो के आपां रे बेटो खत्म हो गयो। अब माँ तो माँ ही है, माँ की गोद पुत्र बिना खाली हुया करे। एक भजन में महापुरुष गायो ना, अरे रण संग्राम सूरा रे बिना सूना, धरती सूनी बिये पांडु रे बिना, रण संग्राम सूरा बिना सूनी। माता री गोद पुत्र बिना सूनी, बेनड़ सूनी एक भाई रे बिना, सासू बिना रे सासरियो लागे सूनो। अरे नानी बिना नानेरा सूना, रण संग्राम भायां बिना सूना। धरती सूनी बिये पांडु रे बिना, रण संग्राम सूरा बिना सूना। माँ री गोद पुत्र बिना सूनी, बेनड़ सूनी एक भाई के बिना, सासू बिना सासरियो लागे सूनो, नानी बिना सजना नानेरो, रण संग्राम लागे सूरा बिना सूना। तो माँ आंधी सजना रोणी हरू हुई है, हे भगवान, मैं दोनों धणी लुगाई, मैं आंधी हूं, फिर भी मैं आपने एक पलक भगवान कदी भूल्या कोनी। म्हारी बेटे री आ हालत। ध्यानदास जी आया है, गांव रा लोग भेळा होर ध्यानदास जी ने कियो रे ध्याना, मनुष्य का 16 संस्कार हुया करे, सबूं अंतिम संस्कार है, जके ने अंतिम संस्कार बोल्या करे। गांव रा लोग कियो रे ध्याना, टीकू रो अंतिम संस्कार कर दे। ध्यानदास जी गांव वाळा ने कियो, थे जाओ बारे। क्यों? ध्यानदास जी कियो, अबे अंतिम संस्कार करूं कोनी, मैं भगवान ने हेंकरार म्हारे बेटे ने जीवतो कर देऊं। गांव वाळा लोग कियो रे ध्याना, गिया पछे तो कोई पाछो नहीं आयो है। अरे ध्यानदास कांई करियो रे आमनो ई, ए जुग डांडी संसार गियो, जन्म मरण रा आदू मारगी। ए जुग डांडी संसार गियो, ध्यानदास कांई करियो रे आमनो ई। गांव वाळा लोग कियो रे ध्याना, ओ कांई आमनो करियो है? गिया पछे आज ताईं कोई आयो कोनी। ध्यानदास जी कियो, म्हारे बेटे ने आणो पड़ी। मैं करूं भजन। गांव वाळा ने कियो, थे आमने बारे चालो। अब भगवान जाणे रे मैं जाणूं, भगवान ने हेंकरार जीवतो कराय देऊं, म्हारी एड़ी भक्ति में कांई कमी रेवी, मैं आज ताईं कदी कीड़ी ने दखल दीवी कोनी, फिर भी म्हारे बेटे री आ हालत। भगवान ने कहूं, या तो दियो क्यों, और जे दियो तो बिना हिसाब क्यों लियो? म्हारो बेटो हिसाब हूं जातो रहतो तो मने कोई धोखो कोनी आतो। गांव वाला लोग कियो रे, धने रे एक ही लड़को हो, वो खत्म हो गयो, जणे हो सके धनदास रो माथो खराब हो गयो है। जणे वो बातां एड़ी करे। गांव वाला लोग कियो रे धना, गिया पछे कोई नी आयो है। तो गांव वाला सजना धनदास जी ने कियो रे धना, पूरो गांव भूखो बैठो है, तू अंतिम संस्कार कर दे। धनदास जी कियो, भूखा क्यों बैठा हो भाई, भोजन करो, मैं जाणूं रे म्हारे भगवान जाणे। तो सजना, तो भगवान देखो केड़ो रूप बणार बड़गांव में आवे। पैर अंगरखी पागड़ी, झोली खाक में घाल, संतां रो रूप बणा, अब दौड़ पड़्यो गोपाल। पैर अंगरखी पागड़ी, झोली खाक में घाल, संतां को रूप बणार अब दौड़ पड़्यो वो गोपाल। भगवान संत को रूप बणाई और आया है। बड़गांव में गांव रा लोग भेळा हुयोड़ा आर कियो रे भाई, भेळा कीकर हुया रे? गांव वाला लोग कियो महाराज, थांकड़ जी म्हारे गांव में एक संत हा धनदास जी महाराज, अर एक लड़को हो, हारे गियो, सासू जेर देर खत्म कर दियो। अब महाराज थे मने बात बताओ के महाराज जलमिया पछे, जलमे जको मरे, मरिया बाद में कदी कोई पाछो आयो कांई? भगवान कह्यो, नहीं सा, गिया बाद रे मांयने कोई पाछो नहीं आयो। तो महाराज, पूरो गांव भूखो बैठो है। धनदास जी के भगवान ने एकलार बेटे ने जीवतो करा देऊं। अब महाराज थे ही संत और धनदास जी संत है, थे जार धनदास जी ने हमजाओ। तो भगवान संत बण्योड़ा धनदास जी ने जार के रे धना, ओ कांई आमनो करियो रे भाई, ई बेटे ने लिया क्यों बैठो है? कोई थारे ही गिया है कि औरां के गिया है? अरे धना, कांई भोळी बातां करे, गिया पछे धना कोई नहीं आयो। धनदास जी के महाराज गांव वाला ने बारे काढ़िया, थे कठूं आयग्या? महाराज बारे चलो, मने भजन करण दो। अब पाछो आवे नहीं आवे, आ है जो म्हारी भगवान के बीच की बात है। अब महाराज थाने दूजोड़ा ने कोई लेणो देणो नहीं है। भगवान संत बण्योड़ा कियो रे धना, एक बात मालडी सुण ले। के कांई? तो कांई देखो भगवान संत बण्योड़ा धनदास जी ने केवे है, ये हिरणाकुश धरती पर जोधा, वर शिव जी कनु पायो जी। ये दिन मरे नहीं, रात मरे नहीं, नख सूं दिया रे मराई रे। ए दे दास कांई करियो रे आमनो, जुगडांडी संसार गियो। बोलो ध्यानदास जी महाराज की। भगवान संत बणोड़ा कियो रे देना, थारे ओ एक बेटो गयो है, तू केवे के हूं जीवतो करा देऊं। अरे देना, हिरणाकुश हुया सतयुग रे मांयने। आज सजना दिनों दिन उम्र आपां री कम हो रही है। जका सजन सुण रिया, जका ने मैं आपने बता दूं, चार युग, सतयुग, त्रेता युग, द्वापर युग और कलयुग। सतयुग में आदमी री उम्र को लेख आवे, 1 लाख वर्ष आदमी री उम्र होती। लोग केवे नी भजन करां कोनी, तो सजना सतयुग रे मांयने आदमी री उम्र ही लाख वर्ष। जको सतयुग कितो 17,28,000 वर्षां को सतयुग हो। सतयुग चला गया तो त्रेता युग आया। त्रेता युग आयो जणा भगवान कियो समय चेंज हुयो, युग चेंज हुयो है, तो आपां इयां करो कि आदमी री उम्र कीं कम करो। कियो कित्ती करां? कियो लाख वर्ष है, लाख रे मांयनूं एक बिंदी हटा दो। जणा लाख रे मांयनूं एक बिंदी हटी, ए लाख रे मांयनूं एक बिंदी हटती लारे बचगा 10,000। त्रेता युग रे मांयने आदमी री उम्र ही 10,000 साल। त्रेता युग चला गया तो द्वापर युग आया, 8,64,000 वर्ष को द्वापर युग आयो। द्वापर युग आयो, जणा भगवान कियो युग औरूं चेंज हुयो, उम्र औरूं कम करो आदमी री। कियो कित्ती करां? कियो 10,000 मूं एक बिंदी भळे हटाओ। 10,000 मूं एक बिंदी हटते लारे सजना कित्ता बच्या? 1,000। द्वापर युग रे मांयने आदमी री उम्र ही 1,000 साल। द्वापर युग चला गया तो सजना आ गया कलयुग। वो कलयुग 4,32,000 वर्षां को कलयुग है। अब कलयुग आयो जणा भगवान विचार करियो कि द्वापर युग में आदमी री उम्र 1,000 साल है, अब कलयुग आयो जणा उम्र औरूं कम करो, युग चेंज हुयो है। जणा कियो कितो करां? जणा कियो इयां करो, 1,000 मूं एक बिंदी भळे हटाओ। 1,000 मूं एक बिंदी हटते ही लारे कित्ता बच्या? 100। आ कलयुग री आपां री अनुमानित उम्र है 100 वर्ष। आ 100 वर्ष उम्र मानी जावे। अब कहने को मतलब है सजना, अब आपां भजन नी करिया, हावळ नी रिया, तो सजना 100 रे मांयनूं एक बिंदी औरूं कम हो जावे तो मामलो कितो रही? 10 को रही, हैं? इसलिए समय चेंज हो रहा सजना दिनों दिन। इसलिए भजन करो, जिंदगी जब तक रही फुर्सत ना मिलसी काम से, लेकिन कुछ समय आप ऐसा निकालो तो के प्रेम कर लो राम से। उम्र देखो 100 वर्ष, बूढ़ा बडेरा आपां का 100 लेंता, कई 120 लेंता, 130 ताईं। लेकिन धीरे धीरे देखो उम्र कम हुई, अब आपां आए जगह लगभग 60-70 ताईं। ये एक सत्य है। बडेरा लोग आपां का बूढ़ा देखो दादा दादी 100 वर्ष तक है। म्हारा दादी जी जका अबार वर्तमान में 95 साल का है, हाल ताईं मजबूत है, बहुत मजबूत है, खेत में काम करे जेड़ा, इतो मजबूत शरीर है बडेरा को। अब धीरे धीरे उम्र कम है, 80 आई, 80 70 ताईं पूगे मामलो। आप हमज लीजो 70 ताईं नेठा, 70-75, उम्र दिनों दिन कम हो रही है, हैं? इसलिए अच्छा करो। तो भगवान कियो रे देना, सतयुग रे मांयने हिरणाकुश हुयो, जको शंकर भगवान कनूं कई वर पाया, बो कियो दिन का मरूं नहीं, रात का मरूं नहीं, 12 महीना में मरूं नहीं, 15 पखवाड़े में मरूं नहीं, शस्त्र मरूं नहीं, पाती मरूं नहीं, आदमी मने मार सके नहीं। बी हिरणाकुश ने भगवान खत्म कर दियो। ध्यानदास जी कियो महाराज, म्हारे बेटे की तुलना हिरणाकुश सूं कांई करो? हिरणाकुश और म्हारे बेटे में रात दिन को फर्क है कि हिरणाकुश ने खत्म क्यों करियो? क्योंकि हिरणाकुश काम ही एड़ा करिया कि केड़ा कि हिरणाकुश राम जी रे नाम ने मिटाने की कोशिश करी। हिरणाकुशभा ने कियो, म्हारो नाम लो। अब हूँ जको भगवान मैं हूँ, भगवान के नाम ने हिरणाकुश मिटाणे री कोशिश करी, जणा बी हिरणाकुश ने खत्म करियो। मालडो बेटो तो टीकू लाई कोई रा साइन करियोड़ा को मिटाया। महाराज इन क्यों मारियो? भगवान कियो रे देना, बात तो थारी सही है, तो सही है जणा महाराज, आप जाओ अठूं। भगवान कियो रे देना, हिरणाकुश की बात नहीं माने तो एक बात और बता दूं। के कांई? जय हो सभी भाइयों ने राम राम, छोटा बड़ा। मैं आपको भाई भजन गायक हरसुख लटियाल। मेरा हाथ जोड़ एक निवेदन है, एक तो अच्छा काम करना, दूसरी बात नशे पते से दूर रहना, तीसरी बात मेरी अभी सर्दी का मौसम है। कल मैं जागरण देने जा रहा था, कल, सॉरी, परसों की बात है, 12 तारीख को मेरा जागरण था चूरू जिले के अंदर बीदासर तहसील, बीदासर के पास ही रूपेली गांव है, डूंगर से आगे। तो रूपेली गांव में जागरण देने के लिए जा रहा था, तो मैं निम्बी जोधा बाईपास निकला, तो दो ट्रक का एक्सीडेंट हुआ, बहुत खतरनाक एक्सीडेंट। दोनों ट्रक आपसरी में भेळी होगी, मांयने चार जणा आज का बठी का बठी खत्म हो गया, पिंचीज गया मांय। तो म्हारो कहने को मतलब वही है कि सर्दी को मौसम है, आप थोड़ो व्हीकल ने धीरे चलाओ, जितनी आपा की क्षमता और भगवान की कृपा मात्र 60-70 की स्पीड में चलाओ। आपां आपां मायता रे लिए बहुत कीमती हां। आपां रे परिवार के लिए, आपां रा टाबरां के लिए, मायता रे लिए बहुत बड़ा आपां कीमती हां। थोड़ो बात पर ध्यान दीजो और व्हीकल ने हमेशा बहुत धीमे चलाओ। देखते ही देखता देखो चार जिंदगियां खत्म होगी। तो आपां ने थोड़ो रोड पर चलां, बाइक को थोड़ो आपां कम उपयोग में लेवां दिक्कतां खातर, जे लेवां तो 30-40 की स्पीड में आपां मोटरसाइकिल चलानी चाहिए। सर्दी को मौसम है सज्जना, ये आप ध्यान रखें। तो भगवान कहने लागा रे देना, जय हो सभी भाइयों ने, मैं सबके कमेंट पढ़ रहा हूं। ये शेष पुत्र सागर रे होतई, ये नित का कुआ खुदाई रे, एक पलक में धरती मिल गई। ये बाहर निकल ना पाई रे, दीन दास कई करियो रे आमनोई। ये जुग डांडी संसार गियो, दीन दास कई करियो रे आमनोई। सभी को बहुत बहुत धन्यवाद। मैं भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर। ये 10 माथा जर 20 भुजाई। ये कुंभकर्ण जेड़ा भाई रे, रामचंद्र जी ने लंका घेरी। ये राज विभीषण पाई रे, दीन दास कई करियो रे आमनोई। ये जुग डांडी संसार गियो, जन्म मरण रा आधु मारगी। बोलो भगत और भगवान की। धिन दास कांई करियो आमनो। भगवान संत बणोड़ा केवे रे धीना, थारे तो ओ एक ही बेटो और धीना गिया पछे पाछो कोई को आयो है नी। अर मरिया बाद में मैं जीवतो होयोड़ा आज तांई हुणिया कोनी। धीनदास जी कियो, महाराज, थे आमने आटो मांगो र टाबरां रे पेट भरो। भगवान संत बणोड़ा कियो रे धीना, सहस पुत्र सागर के होता, 60,000 को राजा सागर के लड़का। एक शब्द पर सज्जना 60 री बानी बणगी। बामूं एकाधी कोई पाछो आयो? भगवान कियो रे, भगवान आ बात कहते धीनदास जी कियो, महाराज, म्हारड़े बेटे की तुलना राजा सागर के लड़का ऊं कांई करो? राजा सागर के 60,000 पुत्रां री बानी क्यों बणी? क्योंकि बे काम ही एड़ो करियो के रोजीने धरती माता ने खोदता, रोजीने को कुओ खोद माता पिता ने पाणी पावता। धरती माता ने खोदता खोदता बिन चालणी बेज कर दी। म्हारड़ो बेटो तो ऊंदरे के बिल ने को खोदियो, इने क्यों खत्म करियो? धीनदास जी आ बात कहते ही भगवान कियो, धीना, बात तो थारी सही है। भगवान संत बणोड़ा कियो रे धीना, त्रेता युग री बात बताऊं, रावण जेड़ा हुया, जका ने जाणो पड़्यो, जका बहुत बड़ा वेदां का जाणकार, ब्राह्मण के घर को शरीर, ब्रह्मा जी को पड़पोतो, पुलस्तजी रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जेड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जेड़ी सासू, सुंड जैसा नाना, मारीच जेड़ा मामा, तारका जेड़ी बेन। एड़ो तो 1.25 लाख रो बांरो परिवार। बाने जाणो पड़्यो तो धीना थारो तो है ही कितोक। धीनदास जी कियो, महाराज, म्हारे बेटे की तुलना रावण हूं कठूं करो? रावण ने क्यों खत्म करियो? क्योंकि रावण राम जी की अर्धांगिनी सीता ने हरण करी। राम जी की अर्धांगिनी सीता रो हरण करियो, जण बिने खत्म करियो। म्हारड़ो बेटो हरण करण कोनी गियोड़ो, म्हारड़ो बेटो घर की लुगाई लावण गियोड़ो। इने क्यों खत्म करियो? भगवान कियो, धीना, बात तो थारी सही है, सही है जणा महाराज, मैं जाणूं और भगवान जाणे, थे आमने चालो अठे। भगवान संत बणोड़ा कियो रे धीना, दुर्योधन धरती पर जोधा, दुशासन जेड़ा भाई रे, कौरवां पांडवां रे होई लड़ाई, सगळा गया रे खपाई रे। धीन दास कांई करियो रे आमनो, जुग डांडी संसार गयो। जन्म मरण रा आदू मारगे, जुग डांडी संसार गयो। ए धीना, पांडु पांच हा द्वापर युग में, कौरू 108 हा। कौरू 108 ही जाता रिया। महाभारत हुयो जणा बामूं एक आध पाछो कोनी आयो तो थारो बेटो कीकर आई? धीनदास जी कियो, महाराज, जरूर आई म्हारो बेटो, मने विश्वास है। कियो, कीकर? धीनदास जी कियो, महाराज, म्हारड़े बेटे की तुलना कांई कौरवां हूं करो? कौरू 108 हा, पांडु पांच ही हा। पांडु धर्म को रस्तो तो चुण्यो और कौरू अधर्म को चुण्यो। अर महाभारत कोनी बा, धर्म और अधर्म की हार जीत हुई। धर्म और अधर्म के बीच युद्ध हुयो जणा हमेशा ही आ बात आपां ने ठा है कि धर्म की जीत हुवे और अधर्म की हार हुवे। कौरवां ने क्यों खत्म करिया? कौरू बड़ा कपटिया, पांडवां रे हक री जमीन कोनी दिया। दूसरी बात, द्रौपदी एक सती जकी ने नग्न करने का भरी सभा में मता बिचारिया, एड़ा दुष्टां ने खत्म नी करे तो कांई करे? मालडो बेटो केरवा जेड़ो कोनी। पराई लुगाई ने बेन घर जाणतो। भगवान कियो, देना बात तो सही है। भगवान कियो, वाह भाई देना, अब तू म्हारी नी माने तो तू जाणे अर थारो काम जाणे। भगवान दो लप झोली में आटो, अर भगवान रवाना हुया है। भगवान के किसी आटे की कमी? संत बाणी में गायो है, अरे राम थारी नगरी में कांई घाटो, करमां में लिख्योड़ो मिले आटो, सांवरिये री नगरी में कांई घाटो। कोई ने मिले रे बंदा मेल माळिया, कोई ने मिले झूंपड़े टाटो, सांवरिये री नगरी में कांई घाटो। भगवान गेट के कनूं निकलण लाग्या, ध्यानदास जी कियो, रुको महाराज रुको। भगवान मन में विचार करियो, ध्यानदास अब हमज सके। भगवान कियो, बोलो। ध्यानदास जी कियो, महाराज अठी आओ। महाराज थे कणी राजा रावण की बातां बताओ, कणी हिरणाकुश की बताओ, कणी केरवा पांडवां की बताओ। महाराज इतनी दार थाने ओळख्या कोनी, अब मैं ओळख लिया के थे ही भगवान हो। महाराज झोली घाली हो, आटो घालियो झोली में। अब महाराज म्हारे बेटे का हाथ लगाओ, जीवतो करो। भगवान संत बणोड़ा कियो, रे देना, कांई भोळी बातां करे। म्हाकन जीवतो करने को हरतन होतो देना झोली घाल्यां क्यों फिरतो रे? ध्यानदास जी कियो, महाराज पकड़ना ही क्या? ध्यानदास जी महाराज को बुकियो पकड़ लियो भगवान को। महाराज पकड़ना ही क्या, छोड़ना को ही क्या? म्हारे बेटे ने जीवतो करो। भगवान संत बणोड़ा हाथ जोड़े, देना, मने छोड़ दे रे, म्हारे टाबर भूखा है। कियो, नहीं महाराज, देखो म्हारे बेटे ने जीवतो करणो पड़ी। गांव वाळा लोग कियो रे महाराज हाचा चक्कर में फंस्या। देने रे एक ही लड़को ओ खत्म हो गयो जणा ध्यानदास रो माथो खराब हुयो है। ध्यानदास जी भगवान ने कियो, हे प्रभु, आप तो कई भगतां रा बेड़ा पार करिया, अब म्हारली बात सुणो। के कांई? ध्यानदास जी भगवान ने अब केवे पाछो, सभी भक्तों से निवेदन रहेगा, एक बार अपने अपने ग्रुप में सभी भाई शेयर जरूर करें। ओ सांवरा आयो रे आयो, सबरी मिलणी री बेली बाई। ये झूठा रे बेर सांवरा खाविया। ओ भाई म्हारा लीजो रे लीजो, सांवरिये रो रे नावी बाई। ये ओछी रे उमर थोड़ो जीवेणो। सभी को, मित्रों को बहुत बहुत धन्यवाद। ओ सांवरा आयो रे आयो, नरसी भगत री बेली बाई। ये बाई रे नानी रे भरियो मायरो। हरेली, सांवरिये रो रे नामी, ओछी रे उमर थोड़ो जीवेणो। हो। ओ संवरा आयो रे आया, सिरिया देरी बेर, बले तोड़ी रे अगन मूं बचिया कारिया। ओ भाई मारा लीजो लीज, सांवरिये रो रे नामी, ओछी रे उमर थोड़ो जीवेणो। जय हो, सभी को बहुत बहुत धन्यवाद। बहुत अच्छे अच्छे आपके कमेंट। भगवान से प्रार्थना करूं आप जैड़ा सज्जनां ने भगवान सुखी राखे। बोलो भगत देनदास जी महाराज की जय हो। कथा सुणे जका भगत जुगो जुगे जियो। वाह भाई राम सभा। एंकरा जको जयकारो लगावे भगत अमर हो जाओ। कमेंट करे जका, पण सज्जना अमर होणो भी बड़ो दोरो है। छोटो दृष्टांत है कि कोई बाबे रे तीन बेटा हा, तीनों ही कांई है, बे फिरता अन उन जना एक दिन डोकरे ने रीस आयगी। जन डोकरो बेटा ने कियो रे बेटा कीं धंधो कर लो। मोटोड़ो बेटो कियो पिताजी कांई धंधो करां, कोई धंधो बताओ। डोकरो कियो बेटा और कीं नहीं हुवे ना, तो एक आपणे पेटी बाजो ले लो, और एक जणो ढोलक ले लो, और एक मजीरां की जोड़ी ले लो, अर भजन करो, रिप्या नहीं तो टेम मीठो धान तो हाथ आई। मोटोड़ो बेटो कियो पिताजी, पेटी बाजो लावां कठूं, पैसा कोनी म्हां कन। डोकरो कियो पैसा की व्यवस्था तो आज हूँ कर देऊं। बेटो कियो पिताजी इतना रुपया थे कठूं लाओ, कोई कनूं उधार लाओ। कियो केने उधार केने लावां? तो पिताजी इतना थां कन रुपया कठूं आई? डोकरो कियो बेटा होच मत करो, गांव रे मांयने एक अमर करोड़ो बकरो है, आज इन रात ने हूँ बेच्यां हूँ। डोकरो तड़के 3 बजे उठ्या, अर गांव रे मांयने कोई अमर करोड़ो बकरो बीरे गाली गाल, अर बाजार में बेचिया। अब रिप्या होया जका ऊं एक हिसाब की ढोलक, हिसाब की मजीरा की जोड़ी, एक हिसाब को हारमोनियम, तीनों बेटा ने तीनों चीजां ल्यार होंप दी, कियो ल्यो बेटा अब करो भजन। अब बेटा सज्जना मेहनत करी, अरे मेहनत करे जना हिकी जावे। एक बेटो तो पेटी बाजे माथे भजन गावे, दूजोड़ो बेटो ढोलक बजावे, तीजोड़ो बेटो मजीरा बजावे। अरे भजन करे, भजन करे जना सज्जना कई गांवां जाणो पड़े। एक दिन बाबे रे बेटा कोई जागण देवण ने गया। एक 80 साल का डोकरो बेटा सामी बाबे रे मोटोड़े बेटे ने कियो, अब संतां कोई हेली हुणाओ। बाबे रे मोटोड़ो बेटो ऊंचे सुर पर हाथ रख, अब कैसे होवे जग में जीवणो म्हारी हेली, लाग्या शब्दां रा तीर हेली, लाग्या शब्दां रा तीर। या लंबी राग लेवी। हामी डोकरे ने आई सजना तान। डोकरे ने तान आई जण डोकरो जोर हूं कियो, संतां अमर हो जाओ, अमर। ढोलक बजावे जो बाबाळो बेटो कियो, डोकरा पिताजी म्हारे गांव में अमर बकरो भी नी कोनी होण दियो, अमर बकरे नी कोनी होण दियो, म्हाने कुण होण दे? हैं? तो कहने को मतलब अमर होणो बड़ो दोरो है। हैं? तो ध्यानदास जी कहने लागा, प्रभु आप तो कई भगतां रा बेड़ा पार कर दिया। सिरियादे की बेल आया, बळतोड़ी अग्नि मूं बच्चा तारिया। म्हारे वो बेटो है जको हूतो ही बळती अग्नि मूं कोनी तारणो, खाली हाथ लगाणो है। सिरियादे भगत हुई सजना प्रजापति रे मांयने, जन्म अवतार हुयो सजना भारत रे मांयने, गुजरात रे मांयने, तालेड़ा पाटन नगरी रे मांयने। और भगवान की कृपा सिरियादे माता को संबंध यानी ब्याव पाकिस्तान रे मांयने, मुल्तान रे मांयने हुयो। सिरियादे माता के गुरु को नाम उड़न ऋषि। ध्यानदास जी कियो, प्रभु आ बात नी मानो तो थे आया आया नरसी भगत की बेल, 56 करोड़ को थे नरसी भगत के मायरो भरियो, बे भी थारा भगत और मैं भी थारो भगत हूँ, म्हारे रिप्या पैसा री कोई जरूरत नहीं है, थे तो म्हारे बेटे ने जीवतो कर दो। नरसी भगत हुया था सजना नागर ब्राह्मण कुल रे मांयने, 14 करोड़ की संपत्ति का धर्म किया था। भगवान मायरो भरियो 4 गुणा 56 करोड़ को। नरसी भगत भारत के अंदर गुजरात के मांयने जूनागढ़ जिला काठीड़ा प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गोरी लक्ष्मी, पुत्र श्यामलदास, पत्नी जेठूबाई, लड़की नानीबाई, नानीबाई का पति बसंत राय, गुरु पिंपो जी को शब्द लाग्यो और भजन के प्रताप संसार में नाम अमर कर लियो। प्रभु सेन भगत की बेल आया, सेन भगत हुया नाई परिवार के मांयने, भारत रे मांयने मध्य प्रदेश बांधवगढ़ दामाखेड़ा करके गांव, नाम सेनसुख, पिता श्रीचंद्र, माता गजला, पत्नी सुशीला, गुरु रामानंद जी को शब्द लाग्यो और भगवान की कृपा भजन के प्रताप नाम अमर कर लियो। हे प्रभु, कई भगतां की थे बेल आया, कर्मां रे थे खीचड़ो खायो। ई कलयुग रे मांयने विक्रम संवत 1600 रे मांयने भारत राजस्थान नागौर जिला मकराणा तहसील कालवा गांव, जीवणराम जी डूडी की लड़की, खोजो जी महाराज की शिष्य, पति का नाम अमराराम जी साहू। थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंदलाला थाने जिमावे बेटी जाट की। हे प्रभु, थे खाती जाति रे मांयने एक भगत हुया परशुराम जी, परशुराम जी रो थे भगत बेड़ो पार करियो, परशुराम जी रे पेड़ो खूट्यो। सजना परशु जी भगत हुया भारत के मांयने आज हूँ 491 साल पहली भारत के मांयने राजस्थान रे मांयने नागौर जिला मेड़त रे कन्ने लांबा जाटान करके गांव, जठे सजना परशु जी नाम का खाती धारणिया जांगिड़ कुल रे मांयने जन्म लियो। पिता को नाम भोलाराम जी, माता को नाम राधाबाई। गुरु राघवानंद जी महाराज को म्हारे शब्द लाग्यो और भजन के प्रताप सजना जांगिड़ कुल को नाम अमर कर दियो। आज परशु जी को संसार में नाम अमर है, कभी जाओ तो दर्शन करना। कलरू गांव रे मांयने परशु जी रो भगवान की कृपा मंदिर बणोड़ो और परशु जी कलरू गांव पहुंचा दियो। जको लांबा जाटान के कन्ने है, कभी जाओ तो दर्शन करना। ऐसे परशु जी हुए थे कलरू गांव के अंदर। ऐसे कई भगत हुए थे सज्जनों। आपां घणो भगतां को उदाहरण लेवां तो कथा बहुत लंबी हो जाए, लेकिन बहुत बहुत धन्यवाद रामेश्वर जी जांगिड़ साहब जका 70 स्टार मने भेज्या गिफ्ट के तौर। रामेश्वर जी जांगिड़ साहब, आपने बहुत बहुत धन्यवाद। रामेश्वर जी जांगिड़, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद आप सभी भक्तां को, अति प्रेम। राम धणी चौड़े पड़ी, सब नर खेलो आय, ऊंच नीच को कारण है नहीं, जीते जको ले जाय। तो बी टेम रे मांयने भगवान कहने लागा, हे देना, बे भगवान करिया। देनदास जी कियो, प्रभु अब हाची बात बताऊं के साच केवता डरिए नहीं, उजड़े खेतां खड़िए नहीं, दगो किसी से करिए नहीं, हळकी बात के हुंकारो लगाजे नहीं। अब देनदास जी कहने लागा, प्रभु मैं हाची बात बताऊं। के काई? के प्रभु, मारे बेटो जातो रियो ना, जकी बात रो मने दुख कोनी है। अब हाची बात बताऊं प्रभु, मने म्हारो बेटो जातो रियो, ई बात को कोई दुख नहीं है। मने अब ई बात को दुख है कि मैं थारा इतो भगवान की कृपा हूं धणी लुगाई आपरा एड़ा भगत, म्हारो बेटो भी भगत आपको। भजन करता करता मैं आज तक कोई ने कीड़ी दखल दीवी कोनी, एक पलक प्रभु मैं थाने भूलिया कोनी। अब हाची बात प्रभु आ है कि म्हारा मायने आ बीती है ना, आज म्हारो बेटो जीवतो नहीं हुवे ना, तो थारा नांव भगवान कोई कोन लेवे, थारे नांव पर कोई विश्वास कोन करे। लोगां ने कोई को भजन को कहवां ना, जणा लोग कई भजन करे जका में तो आ हालत हुवे, जणा भाई भजन क्यों करां? प्रभु हाची बात आ ई है। अब देख लो प्रभु जीवतो करो कि नहीं करो, मने कोई अब लारली बात को ध्यान नहीं कोनी। प्रभु आपके नाम पर आज के बाद कोई विश्वास नहीं करेला। भगवान कियो रे धीना, धन्य है थारे मात और पिता ने, धन्य है धीना थारी भक्ति ने। हे धीना, मैं तो थारी परीक्षा लेवे हो रे धीना, और थारे बेटे ने तो मैं जीवतो करूं। हे धीना, मैं ही भगवान। ध्यानदास जी जावण लागा, भगवान टीकू ने जीवतो करण वास्ते जावण लागा। जण ध्यानदास जी कियो, प्रभु अब आया ही हो तो ई रूप हूं थे जीवतो करो मती, थे म्हारे बेटे ने जीवतो करणो है तो थे मने थारो रूप दिखाओ, वो चतुर्भुज रूप दिखाओ, वो हागे रूप। तो भगवान कांई देखो, चतुर्भुज रूप धारे और ध्यानदास जी ने दर्शन देर कांई देखो, टीकू ने जीवतो करे रे कांई बातां बणे। जय हो, सभी को राम राम। ये तब हरि जी ने रूप धारियई, ये शोभा अपरंपारी रे, औरां ने तो घुड़ला सोवई। ये हरि गरुड़ असवारी रे, औरां ने तो घुड़ला सोवई। ये हरि गरुड़ असवारी रे, टीकू रे हरि हाथ रख दीनई। ये टीकू ने सजीवन कीना, ये दोई कर जोड़ ध्यान जी बोलई। ये जुगां जुगां रो साईं रे, रूणीचा में बाबो रामदई। ये झुंझाला गोसाई रे, राम जनां ने राम पुरवई। ये वेद पुराण में गाई रे, ध्यान दास री महिमा गाई। ये सुण सुण ध्यान लगाई रे, गावे बजावे सुणे प्रेम सई। ये सदा सरग में जाई रे, ध्यान दास री महिमा गाई। ये भगत ध्यानदास की कथा। मैं गायक हरसुख लटियाल, गांव हरीमा, जिला नागौर। म्हारा फोन नंबर है 8094364955, यानी 8094364955। ये म्हारा फोन नंबर है। और ई जागरण रे मायने, ई सत्संग रे मायने फेसबुक लाइव द्वारा सभी जुड़िया म्हारा भगतां ने, भगवान की कृपा सज्जनां ने हाथ जोड़ म्हारा घणा न घणा राम जी राम। भगवान आप सेंगा ने निरोगा राखे। ये ध्यानदास भगत की कथा, कल 8 बजे फिर आपसे लाइव आऊंगा एक नई कथा लेकर। आप जरूर जुड़ना, पूरे परिवार को सुनाना। अब साथ साथ आपके कमेंट भी पढ़ता हूं, सभी जय श्री राम लिखना। म्हारा फोन नंबर आप गूगल पर सर्च करो तो भी मिल जाए, यूट्यूब पर म्हारा सर्च करो तो भी म्हारा फोन नंबर मिल जाए, और फेसबुक पर सर्च करो तो भी म्हारा फोन नंबर फेसबुक पर भी है। जका भाई ये फेसबुक पेज ने फॉलो नहीं करिया, जका फॉलो कर लीजो। ए आज री सत्संगी आपां भेळी करी रे भाया राम राम रे। म्हारी बोली चाली रा गुना माफ, बैठोड़ी सभा राम राम रे। म्हारी बोली चाली रा गुना माफ, बैठोड़ी सभा राम राम रे। ए कागद वे तोई बांची लेवां भाया राम राम रे। ओ तो करम ने बांचियो नी जा, बैठोड़ी सभा राम राम रे। बोलो भगत और भगवान की। तो भगवान आपरो चतुर्भुज रूप धार ध्यानदास जी रे बेटे रे जीवतो करियो। तब हरि ने रूप धारिया शोभा अपरंपारी, ओड़ा ने तो घुड़ला सोवे हरि गरुड़ असवारी। टीकू के भगवान हाथ रख दीना, टीकू ने सजीवण कीना। दोई कर जोड़ ध्यान जी बोल्या, भाई रे जुगा जुगा को साचो है साईं। ई प्रकार भगवान ध्यानदास जी रे बेटे ने जीवतो करियो। और आज भी ध्यानदास जी रो इतिहास खाती जाति रे मायने बड़गांव आयो रे मायने एड़ा भगत, कभी जाओ बड़गांव तो ध्यानदास जी की समाधि का दर्शन करजो। और मेड़ता से मात्र 20 किलोमीटर, ये भगवान की कृपा। बहुत बहुत धन्यवाद, आप सभी जुड़िया हो। जय बाम्बू साहब, राम राम सा, शिषपाल जी लदरचा, मेरे अजीज मित्र तारानगर की धरती हूँ जुड़िया है, आपने बहुत बहुत धन्यवाद। आज थोड़ो कंठ बैठोड़ो, फिर भी आपरे बीच लाइव आयो। बनवारी लाल जी, राम राम सा, तेजाराम जी बाम्बू, रामचंद्र जी धुंधवाल, स्वागत है आपरो, बहुत बहुत धन्यवाद। गिरधारी जी जाट, स्वागत है। केशु जी नाई, रामेश्वर जी जांगिड़ साहब ने बहुत बहुत धन्यवाद। 80 स्टार मने भेज, गिफ्ट रूपी 80 स्टार भेजा, बहुत बहुत धन्यवाद। शिषपाल जी लदरचा तारानगर से, रामचंद्र जी धुंधवाल डेगाना से, केशु जी नाई। जका भगत कोई शेयर नहीं करिया तो शेयर कर लीजियो। बजरंग जी कुवैत से देख रहे हैं, प्रहलाद जी जाट राम राम सा, केशु जी, तेजू सिंह जी राजगुरु साहब लिख रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद, राम राम। बाबूलाल जी जयपाल, जसराज जी चौधरी देसी से, लगातार जसराज जी जुड़ेड़ा है, लगातार मैं जतो कथा शुरू हुई है जणु। मोहन जी, परमेश्वर जी, राम राम सा, परमेश्वर जी बढ़िया जगह बड़गांव जुड़ेड़ा है, बहुत बहुत धन्यवाद। हनुमान जी जंवर साहब, राम राम सा, हनुमान जी जंवर साहब, बहुत बहुत धन्यवाद। चंपाराम जी सिंह सुमी, राम राम सा। तेज सिंह जी अमर हो जो। कैसे हो तेज सिंह जी राजगुरु, ए मां कोरोना जुड़ेड़ा महादेव जी, आपारे भजन स्टाफ गायक, आपारे डारू की गांव जुड़िया, बहुत बहुत धन्यवाद। मेरे अजीज मित्र पूर्णाराम जी, राउतराम जी रतुंडी से, खुमाराम जी भाटी मेरे अजीज मित्र, डूंगरराम जी कलड़ा जय जय हो, डूंगरराम जी कलड़ा से जुड़े हैं, बहुत बहुत धन्यवाद। ओमाराम जी सैन, सोनाराम जी जांदू, दिनेश जी, नेमाराम जी, ईश्वरराम जी जाट, मेघाराम जी, प्रहलाद जी बेनीवाल साहब, राम राम सा, रामेश्वर जी जांगीड़, जय हो, बहुत बहुत धन्यवाद। गवालू से जुड़िया रामेश्वर जी, कैसे हो और परिवार में सब बढ़िया? पूर्वाराम जी सियाग, नानूराम जी, गालू से जुड़िया रामेश्वर जी, मेरे अजीज मित्र, चुनाराम जी प्रजापत, मंदेश कुमार जी, राम राम सा, हरदीन जी पटेल साहब, राम राम सा, झुमराम जी बोरावट साहब, बहुत बहुत धन्यवाद। रामचंद्र जी, बहुत बहुत धन्यवाद आपरो। कैलाश जी, राम राम सा, राम राम सा। भोमाराम जी लेखावत देणोक फलोदी से जुड़िया है। मैंने आपको सामान के लिए बोला, मैंने आपको कोई सामान के लिए बोला। हाँ शिशपाल जी, याद है, याद है, बिल्कुल याद है। थे कदी आओ नागौर साइड, जिस दिन थे मारे पंप पर तो आया कोनी, गलती करी। 10 स्टार और भेजा रामेश्वर जी, बहुत बहुत धन्यवाद आपने। ईश्वरराम जी, शिशपाल जी, आपां फोन पर बात करां बिल्कुल। मेरे अजीज मित्र शिशपाल जी लदरचा तारानगर 7 मील जुड़िया, बहुत बहुत धन्यवाद। लक्ष्मण जी कुलेरिया, खुमाराम जी भाटी साहब, बहुत बहुत धन्यवाद। खुमाराम जी, आऊं एक दो दिन में आपरे घरे। तेज सिंह जी राजगुरु, पप्पू जी सुतार राम राम सा, गुलाब सिंह जी राम राम सा, मूलाराम जी छरंग, लक्ष्मण जी सुतार, छगनलाल जी पुरोहित साहब, तेजाराम जी गुर्जर साहब, बहुत बहुत धन्यवाद। सोयला हूँ जुड़िया हो आप। प्रकाश जी राम राम सा, कानाराम जी सुतार, बाबूलाल जी जयपाल, बीदासरिया से जुड़िया है बाबूलाल जी जयपाल सिंह। सुमी फोन नंबर मारा है 8094364955। एक बार पुनः बता रियो हूँ मारा नंबर, एक बार थोड़ो टाइम लेर बता रियो हूँ। एक बार कोई नोट करना हो तो मारा फोन नंबर, मारा personal number, WhatsApp number, phone number, ये फोन नंबर है। एक बार बता रहा हूँ, वापस बता रहा हूँ, आप जुड़ना। मारा फोन नंबर है 8094364955। ये मारा फोन नंबर है, यानी 8094364955। कानाराम जी राम राम सा, रूपाराम जी, अभी और बता दूं, केशवराम जी, सुबेश जी पारीक, औलादन से जुड़िया है, पप्पू जी सुतार, छोटू राम जी लटियाल, सातलावास से जुड़िया, जय हो। छोटू राम जी कैसे हो? लक्ष्मण राम जी मेघवाल, छतर सिंह जी भाटी, मोटाराम जी जाट फड़ाक, मुरकासनी से दुर्गाराम जी गोदरा, गोपाराम जी सरिया, राम राम सा, राम राम सा, आपाराम जी राम राम सा, माकड़ मुकनाराम जी चौधरी साहब राम राम सा, पूनम जी डूडी भोजास की धरती से राम राम सा, लक्ष्मण राव जाट राम राम सा, राम राम सा, बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है आपरो। मोनिका जी चन्नाराम, राम राम सा मोनिका जी, राम राम सा। छतर सिंह जी भाटी साहब ने बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है। शिषपाल जी लिख रहे हैं हमारा फोन नंबर, बहुत बहुत धन्यवाद। प्रेम जी, शिषपाल जी ने दिया है हमारा फोन नंबर, अच्छी तरह। प्रेम जी, घनश्याम जी सैनी, शेरू सिंह जी, रुगराम जी, पप्पू जी सुतार, 8094364955, यही मारा नंबर है पप्पू जी, बहुत बहुत धन्यवाद आपने। बंसीलाल जी राम राम सा, लिछमण राम जी मेघवाल जोधे सिंह जुड़िया, बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है आपरो। स्वागत है आप सभी सज्जन महापुरुषां रो। आप इस फेसबुक लाइव में जो भी देर आप कथा सुनी, आपने बहुत बहुत धन्यवाद। कथा ने आपां थोड़ी शॉर्ट में लीवी, क्यों लीवी? क्योंकि कम कम 2.5-3 घंटा लागे, तो आपां कने सब कने समय भी कम है थोड़ो। रामेश्वर जी धोंधवाल, इंद्र जी जाट, राम राम सा, भियाराम जी बेरड़, इंद्र जी जाट, संस्कार जी जानी, आपूराम जी, बहुत बहुत धन्यवाद। पूसाराम जी राम राम सा, कानाराम जी दत्तरवाल साहब राम राम सा, कैसे हो? सी घणो ही है सा। देखो कोट पहरेड़ो, कमरे में बैठो हूँ ना तो कोट पहरेड़ो है। सुखदेव जी चौहान करेजरा की धरती से जुड़िया, बहुत बहुत धन्यवाद। जयपाल सिंह जी, हेलो भाई साहब, राम राम सा जयपाल जी। महेंद्र नाथ जी, मचंद्र नाथ जी, राम राम सा। हनुमान जी जंवर साहब, रोटी जीम लो भाई साहब, भगवान घणो देवे जा जंवर साहब आपने। जीमो, भगवान घणी देवे आपने। बियाराम जी बेरड़, मुरलीधरण जी चारण, महेंद्र नाथ जय हो, जितेंद्र जी डूडी, हेलो, हेली सुनाओ। अब कल सुनावां आपने कोई नई कथा। रामेश्वर जी लिख रिया, सभी भक्तों को राम राम। बहुत बहुत धन्यवाद रामेश्वर जी, कहाँ हो? आज तो आपकी कथा लगातार सुनी पूरे परिवार के साथ। डूंगर जी देवड़ा, इनके घर पर मैंने जागरण किया है कलरा, और बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छे सज्जन आदमी है डूंगर जी, बहुत बहुत धन्यवाद। तुलसीराम जी खाती, एक परिवार की तरह रिश्ता है डूंगर जी का और मेरा। तुलसीराम जी खाती, बजरंग जी काला, बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है, राम राम सा। बहुत बहुत धन्यवाद सभी साथे जुड़िया है इस फेसबुक लाइव के द्वारा। बहुत बहुत धन्यवाद। भगवान आप सबने निरोगा राखे। तुलाराम जी खाती साहब, बजरंग जी काला, जका भगत कोई कथा ने शेयर नी करी, शेयर कर दीजो। रामचंद्र जी कुत्यासणी से जुड़िया हो, अनोप जी गोदारा साहब, राम राम सा, राम राम सा, स्वागत है आपरो। बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने, बहुत बहुत धन्यवाद। इस लाइव के माध्यम से जुड़े सभी भाइयां ने राम राम। गजय सिंह जी भाटी साहब ने जुड़िया, बहुत बहुत धन्यवाद भाटी साहब, कैसे हो? बना कैसो गाँव आपरो? रामेश्वर जी जांगिड़, मैं आज ही सुणी सा आपकी कथा, धन्यवाद रामेश्वर जी। आदूराम जी, हीरालाल जी राव नांदिया, भंवरनाथ जी जाखड़, राम राम सा। बिल्कुल मच्छंद्रनाथ भाई, ओळख लियो थने, ओळख लियो बिल्कुल। सरासनीय आपके साथ बिल्कुल मच्छंद्र भाई। केसाराम जी गोदरा, बेहतरीन कथा सुनाई, धन्यवाद। बाड़मेर गोयल से सुण रिया, बाड़मेर से जुड़िया, बहुत बहुत धन्यवाद। हीरालाल जी कुड़ी जाट, रामेश्वर जी मैं गांव गवालू से हूँ, बिल्कुल बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल मच्छंद्र भाई, ओळख लियो काठा। मच्छंद्र नाथ सन ऑफ पांचूनाथ जी, गणेश राम जी कड़वासरा, डूंगर जी सिंह पिपाड़ सिटी, राम जी राम, डूंगर जी कैसे हो? मंजू जी सांगला, राम राम सा, राम राम सा। ठेठ टू ठेठ तक कथा सुणी, आप लाइव जुड़ेड़ा हो, बहुत बहुत धन्यवाद। मंजू जी रिक्वेस्ट भेजो आप फेसबुक लाइव पर, मैं थाने वीडियो में जोड़ूं थोड़ा। घनश्याम जी इटली से जुड़िया, भंवर जी राम राम सा, रुपेश जी जांदू मेरे अजीज मित्र रुपेश भाई जांदू कालड़ी की धरती से, बहुत बहुत धन्यवाद रुपेश जी आपने लाइव के मायने जुड़ने के लिए। राउताराम जी लूणू, गणेश जी कड़वासरा, बहुत बहुत धन्यवाद आपरा। पूर्बाराम जी कालीरावणा जाट क्यूंसर से देख रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है आपरो। जय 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 जय। संदीप जी डोगीवाल, जोगाराम जी, बहुत बहुत धन्यवाद। सभी ने बहुत बहुत धन्यवाद, स्वागत सभी भाइयों को। विष्णु जी गोदारा, राम राम सा, राम राम सा। भागवत जी गोस्वामी, ओम प्रकाश जी जांगिड़, अजयपाल जी गोदरा, बहुत बहुत धन्यवाद। एक बार सभी को बता दूं, मैं कल 8 बजे फिर से लाइव आऊंगा नई कथा के साथ। आप बड़ा भजनों का आनंद लेना। राम राम सभी भाइयों ने, बहुत बहुत धन्यवाद। अब लाइव को यहीं विराम देते हैं। बहुत बहुत धन्यवाद इस लाइव के माध्यम से जुड़िया सभी भाइयों ने, राम राम। भगवान आप सबने निरोगा राखे, खूब भगवान आपने लक्ष्मी देवे, भगवान से यही मैं प्रार्थना करता हूँ। जय हिंद, जय भारत, जय श्री राम, जय राजस्थान।